एक समय के बात हरे, हरियर जंगल के किनारे एक सुंदर सब्जी गांव रहिस। उही गांव म एक मेहनती आलू रहिस। गांव वाले ओकर ला आलू दा कहिके बुला। आलू के घरवाली रहिस मूली। मूली थोड़ी गुस्सैल दिखत रहिस, फेर ओकर मन सोना जइसने रहिस। वो अपन घर परिवार के बहुत ख्याल रखत रहिस। दूनों के एक प्यारा बेटा। आलू अउ मूली दूनों के एक प्यारा बेटा रहिस, टमाटर। गोल मटोल रहिस अउ बहुत शरारती रहिस। बेटा, अइसे खेती करथे। बेटा, मेहनत करे वाला दुनिया म सबले जियादा इज्जत मिलथे। एक दिन टमाटर खेलत-खेलत जंगल म घुस गे। उहां ओकर भेंट भिंडी, गोभी अउ गाजर ले होइस। 3 दिन बाद सब्जी मेला होही। जेन परिवार सबसे बढ़िया व्यंजन बनाही, ओला इनाम मिलही। हमन घलो प्रतियोगिता म भाग लेबो। जरूर लेबो, फेर मेहनत सबके करना परही। मैं घलो मदद करहूं। हमन घलो प्रतियोगिता म भाग लेबो। जरूर लेबो, फेर मेहनत सबके करना परही। अगर आलू परिवार जीत जाही, त मोर नाम कइसे होही? दाई, रोवव झन। रोवव झन, हमन मिलके कुछ उपाय करबो। टमाटर अपन दोस्त मिलके जंगल ले ताजा मसाला, हरा धनिया अउ सुगंधित पत्ती लाइन। थोड़ी देर म सब फिर तैयार होगे। मोर गलती रहिस। मैं ईर्ष्या म आके मसाला छुपाए रहेंव। गलती सबले होथे, फेर गलती मान लेवइया सबसे बड़ा होथे। अगर मन ले माफी मांगत हस, त हमन तोला माफ करथन। आज के सबसे बड़ा इनाम स्वाद बर नइ, बल्कि एकता अउ माफी बर मिलथे। आलू परिवार ह सब दोस्त मन ला विजेता घोषित कर दीस। मेला खत्म होइस, सब्जी गांव म फिर हंसी खुशी लौट आइस। बैगन घलो अब ईर्ष्या छोड़ के सबके मदद करे लगिस। टमाटर रोज अपन दाई ददा ले नई नई बात सीखत रहिस।